कोनो टूरी देखे गे रहे, वो मोला छोड़ दिस। 35 ठन डौका करो। मैं कैसे करो रे? अबे कौन फोन करत हे, करे कैसी? हेलो। अरे, रख। पहले दिमाग खराब है, उल्टा उल्टा। ए भगवान, मैं का करो रे? दिखा तो दिखा रे। अरे, ये तो महिला सही लागिस हे। ये साले करा कैसे हावे? अरे भाई, मैं हा, ये कैसे यहाँ बैठे यार, वीरान जगह में? का हो गया? तो कुछ बता। अरे बताबे कुछ, का होगे भाई, मोला नहीं बता क्या? अरे तोर ऐसी तैसी, का होगे बता कुछ, का होगे करा बैठे पे है? अरे बता यार, तोर ऐसी दिमाग खराब हो गया, बता के दिन भर हो गए। देख भाई, सबके दुख दर्द आथे। हाँ। ते मोला बताबे, मैं तोला बताहाँ। हाँ। तो तोरो कुछु होही, मोरो कुछु होही। हाँ यार। ले बता, का नहीं मारा मैं। अरे, ऐसे होइस ना। मैं भी ना। हाँ। यस। हाँ, बताबे कुछ? सिंगल हो यार, लचांड हो गया। अरे भाई, मैं ना सिंगल हो, लचांड परे हो जाने। वो कल आई, मैं गे रहा लड़की ढूंढे, बड़ा भैया लगे रुझो। हाँ, वो हाँ। टूरी लड़पा दिन निकली। आगे। यही बात है। हाँ, ये बात है। तोर ऐसी तैसी। निपोरो मारे काबर? साले, तोर पूछत हँव, ए जगह म काबर आए, एला बता ना। तोर काली के महाभारत ला नहीं पूछत हँव तो। सुन ता। बता। मैं देख, मैंने पत्थर रख के ना, रख के मरे बर आया। मरे बर आए हस? हाँ। मदद करव कम हो तो। अरे, ना, ना, ना। एक तो बोझ हल्का हो जाए दुनिया के। अरे ना भाई, लगता तो सीरियस ले तो। अरे बैठना से नहीं, बैठना, ते सीरियस का होता यार? ले बता। ऐसे ही ना, मोर देख यार, कल पे कल बन कछु नहीं आई जाने ना। त मैं कहे, पिए घलो भी जा सके यार, कम बुलाया बा। ते कल मैं कहे, पैसा कौड़ी अच्छी नहीं है, तो कहाँ जा? तेकरे मरे आ गए, ते आगे बाहर गए, मैं कूदने वाला नहीं, ऊपर ला। ऐसे? आओ। देख भाई, मंझला, हाँ। मैं तोला अपन बात बतात हूँ। हाँ। दुनिया में कोई काकरो नहीं होवे। हाँ होगा। ते मोला समझबे त मैं तोर हूँ, ते हाँ। मोला समझबे त मैं तोर हूँ। तो मोर ऐसा हो। है ना? अरे। एक ठो बात कहत हूँ। हाँ। आज का दिन जानत हस? का दिन है गा? आज तो मंगलवार है। ना, ना, ना। आज ना महाशिवरात्रि है, भोलेनाथ के दिन हो। दिन है, जय भोलेनाथ। मैं सुने हूँ, सियान मन बताए हे मोला। हाँ। आजे के दिन ना भोलेनाथ के माता पार्वती के शादी होए रिहिस के। हाँ। अउ वही परंपरा चलावत आज ना वही दिन आ गे। है ना? तो चल हमन चलथन हाँ। भोलेनाथ के। हाँ। पूजा आरती करबो। हाँ, ए, सुन, सुन, पूजा आरती कोने? पूजा आरती, भक्ति भावना, आराधना। ए, भावना आराधना कोने? अरे, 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 समझ, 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 समझ। तब पूजा आरती करबो ओकर। हाँ। हाँ, हाँ, समझ, समझ, हाँ। ऐसा अगरबत्ती करबो, पूजा करबो। हाँ। हाँ। अब हमन करबो। करबो। भगवान हमर मन से खुश हो जही ना। हो जही। त हमला डौकी दे दी यार। हाँ, आगे बता, आगे बता, आगे। डौकी दे दी। हाँ। चल अबे लंदर फंदर ला छोड़, मोर साथ में चल, मैं बताहा तोला। चल भाई, चल। चलना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया हो। यही हरे का? हाँ, यही हरे भाई। ये तो चलान दे जल्दी। चप्पल निकाले के जूता ला। ससुर के घर आया तो खुश रहे। ले ना तो हो जाते हैं, पता ऐसा करता। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। एकरा बैठबो। हाँ। अब तन मन धन लगा के भगवान ला बोलबो अपन मन के बात ला। हाँ, तन अउ मन तो ठीक है, लेकिन धन तो नहीं है। धन ला वो मांगे नहीं, धन ला। धन ला हमन ला अपन मन से श्रद्धा भक्ति देना है। अरे चल ठीक है, माने ले, इही करा बैठ, हाँ, मैं इही करा, हाँ। हाँ। ते करा बैठ, अउ तोर जो मन के बात है, ओला भोलेनाथ से कही। जो मांगबे तेला मांग, ओ दिही। मजा भी दे देगा? दिही। चल, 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 बैठ। हे भोलेनाथ, मोर घर परिवार में हमेशा तोर आशीर्वाद बने रहे, बस अतकी मैं चाहत हूँ। अउ सबके बुरी नजर से बचाए रखबे भोलेनाथ। जय भोलेनाथ। हे भगवान, अउ नहीं बोला ना, रेलगाड़ी आई, प्लेन, हेलीकॉप्टर, ट्रैक्टर, मार्शल, एक ठो बड़े बंगला, हाँ, एक ठो मस्त डौकी दे दे भगवान। मैं जिंदगी भर नहीं तो लड्डू चढ़ाऊँ, पेड़ा चढ़ाऊँ, चढ़ाऊँ मैं, हाय भगवान। तो इसने कोन मांगे कहिस हे? अरे दुनिया बताए के जरूरत नहीं, तो का मांगत हस? अरे भैया, तही तो मांगे कहे रहे ना कि शंकर भगवान जो मांगे ते दिही। देख भाई, श्रद्धा अउ भक्ति से मांग, भोले भंडारी सब ला दिही तोला। अरे तो पहली बोलत हन यार, मैं श्रद्धा लेके आके करे मिले नहीं पाते। देख भाई, मन से मांगबे ना, तो तोला बोले के जरूरत नहीं है। हाँ। भगवान तक ऑटोमेटिक पहुंच जाही। तो भैया, एक ठो बात समझ गई का मोला? हाँ, ले बता ना गा। कि भगवान कर पार्सल भेजो चिट्ठी लिख के या फिर मिस कॉल मारो? अरे साले, बता। अरे, ले, ले, ले। देख भाई, मन से मांग, हाँ। भोलेनाथ सब ला दिही। चल, मोर संग में हाथ जोड़ के मांग। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं। चल भाई। ए, घंटी बजा ली का? बजा ले, महू बजा ले। ले भगवान जी, यही बोल, कम होने का पूरा कर दे, रहने दे मन ला। तो ठीक बात नहीं होगी। हाँ भैया, संजू भाई, सुन ना। हाँ। अब तो महाकाल ला हमन कर दे, महादेव ला दे। अब मोर मनोकामना पूरा हो जाही। हाँ, हो जाही भाई, चिंता मत। तब सुन ना, खा ले। भट्ठी। ये। वो। टाटा। सब झन ले जय महाकाल, हैप्पी महाशिवरात्रि। जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन के, हमर भाई आगे, आगे, आगे कही है, जो भी बोली ते बोल भाई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमर महाशिवरात्रि वीडियो आप मन ला कैसे लगिस, बिल्कुल कमेंट बॉक्स में बता, और वीडियो ला आगे शेयर करो, और आरजे ऑफिशियल यूट्यूब चैनल ला हमर सब्सक्राइब करो। त मैं तुमला भाई के बारे में बताना चाहत हूँ। ठीक है ना, हमला तो जानत हा तुमन, हम कौन। लेकिन एला हमर संजू भाई कथे, ये है अभी नया इसे चैनल में, हाँ। पहली बार वीडियो में काम करिस हवय, लेकिन बहुत ही टैलेंटेड बंदा है, अभी धीरे धीरे जान लिहा, हाँ। ठीक है ना। तो अगर वीडियो थोड़ा सा भी पसंद आथे तो प्लीज हमन के वीडियो में तुमन लाइक करे करा, और कमेंट करे करा, ताकि हमन पता चले कि कौन कौन अस्तित्व में हवा। हाँ, मतलब पता नहीं चला ना कि कौन कौन देखा, तो लाइक करके सब चल तो देते। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और जय ओम शिवाय, नमः शिवाय, का कहते हैं? अबे, का कहते हैं? सब झन ला महाशिवरात्रि के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। मैं थोड़ा जोर होगा दादा, कहाँ जानियो, मैं कुछ नहीं जानो रे दादा। अरे हट।